संगवारी हो, स्वागत हे मोर छोटे से व्लॉग म। अभी मैं जात हव संगवारी हो दुकान सामान ले बर। आप मन व्लॉग म बने रहो। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगही तो लाइक शेयर करहू। ये हरे संगवारी हो दुकान, ए झन भैया के, ये वाला बिल्डिंग के जस्ट पीछे नीले वाले बिल्डिंग म हमन रहिथन। अउ ये मेर हवे दुकान, इहाँ हमन लेन देन करथन। ए बिल्डिंग के पीछे में जस्ट एक ठन दुकान हे, उहाँ ओतेक लेन देन नहीं करन। त इहाँ भाई मन ए हवय, कुछ कारण से मैं बहुत झन आ रहिस हे, लगभग बिजली के काम से। त मैं पहुँच गे हूँ अब दुकान। ए तरफ हमन काम म जाथन संगवारी। ए भैया के दुकान हरे, ए भैया घर हरे। ए बहुत बड़े जन बाउंड्री हे, का पता हे का बनत हे, समझ नहीं आते। ए पीछे कलेक्टर ऑफिस हरे संगवारी हो। आज के व्लॉग ह कतना टाइम आही, मोला खुद पता नहीं, लेकिन कोशिश करहूँ कि जल्दी आप मन के पास। ए मेर खड़े हवय कार, कार नो हे भाई, हाँ कार हे। ते हरे संगवारी हो, पीला बिल्डिंग में जिहाँ हमन ह रूम किराया पता करे बर आ रहे हैं। कल काम म गे रहे संगवारी हो, काम ला हे। ते वाले लकड़ी ला हम, बहुत बढ़िया हे लकड़ी हे दे, सरहा सन दिखत लेकिन बहुत मजबूत हवे। एमेर खाना पीना बनथे। ये हरे हमर रूम। हाय, मैं आ गया। एकर बर गे रहे मैं दुकान, ये ले, ये सामने वाले भैया के दुकान में गे रहे हूँ। ये हरे संगवारी हो, का कहिथे, साबूदाना के। ये हरे संगवारी साबूदाना के, तल के देखत हन का कइसे हवय हा, मतलब कइसे टाइप से रहिथे। वाह, गजब। वाह, बड़ जन होगे। नान चिन हे, तेन बड़ जन होगे। बड़े जन वाला हे ना। हाँ, पलट, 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 तुरंत पलट। देख के थारी हे, मत पलटा जाए कढ़ाई। वाह, बड़े जन होगे। टाइट वाला हरे। पलट, पलट। मजबूत वाला हे का भैया? ये साबूदाना हरे संगवारी हो, अउ देख कतना अच्छा हे, मस्त हे। वहाँ दे एक ठन अउ। आज पहली बार खा के देखबो कइसे एकर टेस्ट हे, का का डला हे, का का नहीं डला हे ते। तीन ठन फोड़ के देखे हमन ह, फिर एला खाबो। अब खा के देखबो एला कइसे लगत हे। टेस्टी हे, मस्त बने लगत हे, बढ़िया। थोड़ा थोड़ा चिपकत हे दांत में लेकिन। तब मैं रूम पहुंच गया हूँ संगवारी हो। अब मैं जात हूँ खाना खाए बर। उम्मीद करत हूँ कि वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, तो वीडियो ला लाइक, चैनल सब्सक्राइब करहू। मिलथन संगवारी हो दूसरा व्लॉग में, तब तक के लिए bye, thanks for watching, bye.